नारद केसर मणी, भारती भजन बोलाय। माई सोनो। नारायण, नारायण। ए बद्रीनाथ के गुरुमान ज्ञानी। जीव तारक केसर। तेजेप मेल दे। भारती भजन। तेजेप मेल दे, तेजेप। बरं, तर ही। तेजेप थांबली। पण देवेन प्रसन्न करे सारू काई खूप मोठो भंडारो करणो लागे काई? कोनी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को। हा बा। अरे गोट्याचा देव। हा, त्याला ओढराचा भेव। कोनी केवळ ओढराचा भेव, सोन्या चांदीचा देव, हो, त्याला चोराचा भेव। वा, वा। कोनी का देव कलागो, देवाच दैवत्व आहे ठायी ठायी। हा। मिटू गेल्याविण अनुभव नाही। नाही। जना आपणे कने अहंकार कमी वेजाय के लागो, हा। जना ओर चाहूल लागिय। लागिय। साधू संत के, गाव हा विश्वाचा नकाशा। राजा। गावावरून देशाची परीक्षा। वा, वा, वा। गावची भंगता अवदशा येईल देशा। हा। कोनी का? हो। थोडेसे रोडे परती समजलं तर लोक ई गाम कशेक छ बा। हो। कोनी? फुटको रोड जर दिसायो, हा, अरे गामे माई काई एकी छे काई? कोनी का लोक ओळखलंच। हा। कारण भजन को। आंग जाव जन आंग बढाव, बढाव जो समाज आचो घडाव जो र। आंग जाव जन आंग बढाव। ए आंग जाव जन आंग बढाव। आंग जाव जन आंग बढाव। ए केरी करा कोनी हेवा दावा। डाव मार होतो कोनी लावा। प्रेम देताणी प्रेम बढाव, बढाव जो। आंग जाव जन आंग बढाव। हा, समाज आचो घडाव जो। पण समाज संस्कारेती घडच। हेवा दावाती घडिये काई? कोनी, कोनी। भजन को, केरी करा कोनी हेवा दावा। हा। अरे कोई आंग जारो वे के लागो तो डाव मारन होटो कोनी लावा। हा। कोनी का? हा। प्रेम देताणी प्रेम बढावो। वा, वा, वा। प्रेम देताणी प्रेम बढाव, बढाव जो। आंग जाव जन आंग बढाव। ए काढताणी फेका कुटनीती। नास मत कर भलो वेनी तोती। ए एकजूट जेन मत फोडाव, फोडाव जो। आंग जाव जन आंग बढाव। हा, काढताणी फेका कूटनीती। हा बा। नास मत कर भलो वेनी तोती। तोती। जत एकजूट छ भाई भाई रो आचो चालच। हा बा, हा कोनी बा। का? शेजारी रो शेजारी रो आचो चालच। चालच। कोण के लागो? फूट मत फोडो मत, फूट मत पाडो। हा बा। आंग जाव जन आंग बढाव। ए आंग जाव जन आंग। ए एकेमेकेर खीचो मत पग। किमेर किमा जारो छ ई जग। ए बाबू सिंगेरी वात दोराव, दोराव जो। आंग जाव जन। हो, हो। हरिभक्त पारायण बळीरामजी महाराज, इंदूर सामुती 21 रुपया देणगी। महाराजेर आशीर्वाद वसो। नृसिंग जाधव, इंदूर सामुती 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। शेवटेर भजन बोला। कारण साधू संत महात्मा के, माता ऐसी जननी, भक्त दाता और शूर। वा, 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 वा। नहीं तो वांज भली, मत गमावे अपना नूर। याडीरे पेट असो विद्वान बेटा जन्मेन आयेन चावच। हाव रे। कोनी के कबीरजी महाराज को, माता ऐसी जननी, एक तो कला को भक्त, दाता, दान करेवाळो, गोर गरीब पैसा देखेवाळो, काम धकायेवाळो, नहीं तो शूर, कोनी के देशेर रक्षण करेवाळो। कारण महाराजेर भजन को, आचो लगाले झाड, ओन करले सवार। ए वाडे मझार तारो वधू करिया। अरे भाई। वा, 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 वा। ए आचो लगाले झाड, ओन करले सवार। ए वाडे मझार तारो वधू करिया। अरे भाई। वा, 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 वा। हा, पण वो झाडेन आवच किंमत। कोनी? कोणसे झाडेन किंमत आवच? आवच, आवच। आचो लगाय झाड। हा, ओन करले सवार। ओन करले सवार। हा। ऊ झाड गामेर आचो कर, आपणे घरेर आचो कर, ते नाही आची वात क। हा। पण वेन देखुण कुण? हा, कुण, कुण? ए झाड लगाई मार हुडकी राई। हे वसंतराव नायकेन मंत्री बणाई रे, मंत्री बणाई। ए पीढी न पीढी नाम लेऊ करिया। झाड लगाई हुडकी आई। कोनी का वसंतराव नायकेन मंत्री बणाई वो वेळे पण। कोनी? जना कंदील वेत्ती। जना काई रे शेवटी भजन छ। शुभम राठोड, अंतरगाव, ये शुभम भिया सामुती 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। ए झाड लगाई मार हुडकी राई। ए वसंतराव नायकेन मंत्री बणाई रे, मंत्री बणाई। ए पीढी न पीढी नाम लेऊ करिया। वा, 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 वा। अरे भाई। टाइम चलता है, इंटरेस्ट वाटे नी। कोनी? आजो, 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 घंटा टाइम। हा, बरोबर छे, बरोबर छे। म्हणजे एकेमेके सभे खापे चावणे लोक। नाही तर तार गर्दी रे कोनी तो कसो होत आहे नी। काही बी नाही, हम सब एकच छा। विषय कसो तर रस, जेथानी पब्लिक जत्रा थांबे, ओतरा होता। बरोबर छे रे। ते हम सोबतच छा नी, और काय यांची हमार नाही रे चालत। एक कामेर मिलाय रो एक पर, एक कामेर एक पर। वा भाई। काय? आणि सबने रस आई चाव, इंटरेस्ट वाटे चाव। काय? वा, वा, वा। सांभळेवाळेन इंटरेस्ट वाटे चाव। कसं? हा, चेंज होतो। काय? बरोबर। ई महाराज आचो सगळे, तू महाराज आचो सगळे। कसे दिमाग झाड बद धर्मणी याडी लगाई। कोनी का? धार कुण लगाई? धर्मनी याडी। हाव। ऊ जगद्गुरु सेवादास महाराज समाजेन धर्म बतायो। बतायो, बतायो। कोनी का धर्म म्हणजे सत्य। सत्य। कोनी? हा। धर्म म्हणजे जयासी लागे धर्माचा छंद। वा, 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 वा। ये धर्मेर छंद लागच, गोडी लागच कलागो। तयासी होय ज्ञानबोध। बोध। कोण वच कलागो ज्ञानेर बोध? केनी वच काई? कोनी, कोनी। कारण संत कच। हा। ए झाड लगाई मार जिजार बाई। ए शूरवीरेरो धडो शिकाई, रघु धडो शिकाई। ए अन्याय विरोधेम लढू करिया। वा भाई वा, वा, वा। झाड लगाई जिजाबाई, शिवाजीन जन्मेन लाई। कोनी क रोहिदास? धर्मे पर ग्लानी आवगी ती। धर्मे पर साधु संतेन, चारित्रवान आचे लोकुन दुष्ट प्रवृत्तीर लोक छळेन लगे, निंदा चेष्टा करेन लगे। ओ वेळा पर ऊ शिवाजी महाराज अवतार लीधो। धर्मे रक्षण कीधो। कीधो। ए झाड वेन चलगे रे गांधी आंबेडकर। ए तेरे घटना पर देशेरो कारभार। ए पिढी ना पिढी नाम लेऊ करिया। वा रे भाई। वा, वा, वा। झाड वेन चलगे गांधी आंबेडकर। कोनी का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। वा, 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 वा। घटना पर देश चालरो। हाव नी। आज आपण आमदार विया, खासदार विया, मंत्री विया, हा। वो घटना माई तरतूद छ। कोनी का ई लारेरो समाज छ, जर घटना न लक, हाव नी। कोनी का ये बाकी लोक, ऊंचे लोक आपणेन ओते ताने कोनी आय देते ते। कोनी आय देते। करतानी संत कच। हा। ए हमारी भी बाई असो लगा मेली झाड। ए बाबू सिंह केरो लाग देखतानी डर। ए पिले तानी आते भले लडू करिया। करतानी जेता भाया समाजेन उपदेश कीधो। जेता भाया समाजेन उपदेश कीधो। ज्ञान को, वा, वा, वा। सत्य दया, हा। धर्म लीनता येच गुण तीन। ए गुरु गोविंद रे चरण वंदाओ। ए भवसागरेरो उंडो छ पाणी ग्रह बेटे बला। ए ज्ञान खडग हाते बलेला सेना। अबे तानी जे ई शब्द रूपी सेवा कीदे, वो गजानन महाराज चरणे अर्पण करा आणि आपलो कार्यक्रम, मारो कार्यक्रम आता बंद करू छू। एरे नंतर ए व्यासपीठे आपण पाचारण करा। आपले गामेरो हरिभक्त पारायण बळीरामजी महाराज आता व्यासपीठे बाहेर आणि आपण मनो